ए दादा, ए दादा, ए दादा, श्रीमती सांडी देवी आगे पसिया पी के। सांडी देवी के एंट्री ले भुरी टुरी मन में हलचल मच गे हे। अब देखथन का होगे। अरे दादा रे, सत बहिनी के बीच में एक झन हिडिंबा आगे हे। अब का होथे देखथन रे भैया। अरे दादा रे, वहां पोज बनात हे धीरे धीरे। देख ले, देख ले, भैंसी रूपी काया, देख ले एकर माया। अरे दादा रे, किटकिटा गे, चाब दिही तइसे लागत हे। ए दाई, रात कन के करमत्ता भाजी नी पचे तइसे लागत हे। नई गलिस हे भैंसी के दाल, करमत्ता भाजी ने किया कमाल। यह वीडियो मात्र मनोरंजन के लिए बनाया गया, जिन्होंने समग्र धन्यवाद। हो गया दादा। काली मैं नहा खोर के सोसाइटी गे रेहेंव। चाउर ला जल्दी झोंकाहूं कहिके राशन कार्ड ला सबले आघू में जमा करे हंव। अउ एक टैरहा मन ह मोर कारड ला सबले आखिरी म गोंज दिस। हमन ह काम धाम वाला आदमी अन त नी गोंजबो। तुंहर मन के सेती काली मैं 9 बजे के गे रेहेंव, 2 बजत होगे, माटी तेल घलो मोर बर नी पुरिस, खंगे। तोला माटी तेल नी मिलिस त हमन का करबो? मैं ह गरीबी रेखा वाला आदमी हरों ना, उपराहा मिलथे चाउर ह मोला कि तुमन ह जलथो बेटा हो, अउ तहूं जलथस। सोसाइटी वाला मोर भाटो हरे, समझ गेस? ए माँ, मोर 10वीं के रिजल्ट आ गे वो। का होइस रे? कतना परसेंट बनिस? तोला का लगथे वो? मैं तो भोकवा हरव ना। मोला फेल होही कहत रिहिस का? 95 परसेंट लाय हों। आज मैं मर गया भैया। आज तो मैं तोर चेथी मारूं बेटा, गोली कहाँ चले ते? ओ बेचारा फर्स्ट डिवीजन पास होइस त ओकर का गलती? हाँ? ते ह बने पढ़इया लिखा होतेस ना, तब जानतेस। मोला कतना करत हे, मैं जानहूँ, मोर परमात्मा जाने। अरे सब चोरो बोरो हो गे रे, टॉपर हो। चश्मा लगा के पढ़ेन हमन हा, कुकुर कस जागेन हमन हा। अबे बर फिर फर्स्ट डिवीजन आ गे। तिहीच भर ह नियस भाई, जेकर छाती ह जर गे हे। महूँ 12वीं वाला हरों। तैं हा दांत काबर नी फोरत हस? काय सर, बचपन ले शौक रहिसे बायोलॉजी लुहूं कहिके, बने नंबर मिल गे, अउ आज बइठे हों, बड़ मजा आवत हे। जादा दांत दिखाय सीख गे हस। ध्वनि तरंग का हरे, बता मोला। सर, हर वो चीज जे ह आवाज करे, ओ ह ध्वनि तरंग हरे सर। फ्री फायर खेले के बेरा मोबाइल ह ठाए ठाए बाजथे, ध्वनि तरंग ए। जब मुर्रा मिक्सचर ला खाथन त करम करम करथे, वहू ध्वनि तरंग ए। अउ ते अउ मुरई भाजी खा के कोनो कक्षा में विस्फोट कर दिस, वो तो ध्वनि तरंग ए, बाबू तरंग ए। Welcome to the future. हमर काका धोखेबाज निकल गे दाई, अब 12वीं में हमन ला कोनो नहीं बचा सकय। मोला तो सपना देखे टाइप लग रहा है। आज 10वीं के रिजल्ट ला देख के मैं तो बोकबाय हो गया। जेन स्टूडेंट लोग एक बार घलो पुस्तक को उघार कर नहीं देखे हैं, आज तो वहू मन टॉपर निकल गया। ओ मोरे विद्यार्थी हरे, फर्स्ट क्लास के डिफाल्टर, फर्स्ट डिवीजन मार दिस। आज मेरे को गर्व हो रहा है। पहली तो रात रात कुन जाग के नंगत पढ़ाई करके भी सप्लीमेंट्री आ जाते थे, अउ आज पबजी अउ फ्री फायर खेल के टॉप कर डारे रे भाई। मेरे को तो पहली ले जना गया था कि हम लोग पास जरूर होइंगा, काबर कि हमर काका अभी जिंदा हे रे। ए पावन अवसर मा एक ठक श्लोक याद आवत हे। उत्तमम विद्यार्थी मन पढ़म, अउ हमम पबजी अउ फ्री फायर खेलम। मौज कर दी बेटे। तभो ले हमम टॉप करे हम पुचू का पुचू का। पुस्तकम कबाड़ी वाले कर बेचकम। अउ आखिरी में कुकरी खाहूं गदकम।